आज तो बखत तै जा आई ना मंदिर में, तो सही हो गया, नहीं तो काल तो कसूती भीड़ थी, आज तो कम ए भीड़ थी। टेम तै घर आए। के सही हो? मन्ने 20 बार कह राखी सै अक इस थोबड़ नै ढक के जाया कर, उघाड़ के ना जाया कर। अर कित जा रही थी? मंदिर में जा रही थी माँ। के मंदिर में जा रही थी? के लेण जा रही थी मंदिर में? माँ, मंदिर में के लेण जाया करें, थमने तो बेरा ना कि नोरते लाग रहे हैं, और नोरत्यां की मैं बरती हूँ, ज्यांतै माता रानी के दर्शन करके आई हूँ। अर या थाली क्यों बगा दी, देखियो, उड़ै तै पुजारी ने दिए थे ये फूल। पुजारी ने दिए हैं ये? पुजारी धोरै ये लेण गई थी के? घर नै मंदिर कोनी, उसमें पूजा कोनी करी जांदी? ओड़े जाणा जरूरी सै, पता ही है मन्ने। तो माँ, मन्ने के कोई गुनाह थोड़ी करया, मंदिर में तो गई हूँ मैं। हाँ, मंदिर में गई सै। क्यों तो गुनाह करया तन्ने? अर तन्ने न्यू कह राखी है, तू मेरे स्यामी ना आया कर, अर ये थोबड़ा ढक लिया कर, मेरै उल्टी लागै सै चेहरे नै देख के नै। तो माँ, मैं कित मर जाऊँ, ये मन्ने बता दो, कित चली जाऊँ मैं? के बोल रही? क्यों घणी बोलण लगी? घणी बोलण लगी ना? बुला दियूं तन्ने? बच के रह लिया कर मेरे हाथां तै, मर जाएगी कोई दिन। तो मन्ने तो किमे कही भी कोना तारती। तो बिना पूछे क्यों लिकड़ी बाहर? तम घेर में जा रहे थे माँ। अर मर गई थी मैं ओड़े, छिप गई थी। क्यों बोलण लग रही है? बोलिए। कुछ लोगां नै तमाशे ना दिखावे, गली में तमाशे देखण लाग रहे हैं लोग। सुण गी? देखिए, तन्ने दिखा राखी है या, तन्ने कर राखी म्हारी बेइज्जती। माँ, मन्ने के बेइज्जती? तन्ने नाक कटवा दी म्हारी, और के बाकी रह रही तेरी? घर नै रह जाया कर, देहली ना पार करया कर, ठावै है थाली अर चल दे है मंदिर में। तो और किमे कोनी दिखा तन्ने? बाहर का काम होगा तो बाहर जाणा भी पड़ेगा। इब बाहर जमा भी कोनी जाणा। के है बाहर नै? ठा के लोटा अर थाली चाल पड़ी। न्यू कोनी दिखा तू किसे नै भी। कान खोल के सुण ले, ये भांडे ठा के अर भीतर नै हो लिए, ना चलो दियूं आड़े। सुण गी तन्ने? भीतर नै गड़ ले इबे। अर सुण, यो हलसा मुँह काढी गाल में ना खड़ी रहवै, ढक्या भी करै इसनै। क्यां खातर पहर रही है फेर या? मुँह ढकणे खातर होंदा होगा। अर चाल आइए इबे, कदे ना आड़े बतलाण लाग ज्या। 24 घंटा छो में रही जागी माँ, सुणाण तै मतलब रही जा है। इब इन्नै मेरा मुँह भुंडा लागै। न्यू ना बेरा कि थारा आके जब भी इस मुँह का डोल बिगड़्या है, किसे की सूरत पर ना जाणा चाहिए आदमी नै। के बेरा भगवान किस गेल यो काम करते। गड़ ले भीतर नै। ए मेरी माता रानी, माफ कर दिए मन्ने। सुणै के, फोन कड़ गया मेरा? पाया ए कोनी। ड्यूटी जाण नै लेट होंदे होगे, इस मारे फोन टोह्या होगा ना। हाँ, के हो गया? के होवे था, थम तो अपणा ड्यूटी चले जाओ, अर मैं उरै पूरा दिन के करूँ? छोरा सो जा है तो मन्ने किमे काम नहीं। हाँ, उठ रहा हो जिद उसके सहारा थोड़ा बहुत टाइम पास हो जा है। मेरा जी कोनी लागदा इब उरै। तो इब के करां? किमे काम ढूंढूं तेरे खातर? काम की बात कोनी, काम तो मैं पहले कराया ना करती, फिर भी यार, इब नू देखो ना, आपां माँ बाबू तै दूर रहवां हां, अर आपां ही के, उनका पोता भी तो उनतै दूर रहवै है। उनका भी तो जी करता होगा अपणे पोत्यां तै मिलण नै, बहू बेटा तै मिलण नै। तो मैं तो या ए कहूँ के घरां ए चालां इब। स्याणी, घरां जाया पाछै काम रे 60 किलोमीटर पड़ै है उरै तै घर। बात होगी, अप डाउन कर लियो। अप डाउन में रह जांगा मैं, न्यू करै ना। तो यार, पहले तो मैं खुद भी नौकरी करया करती, तो बेरा कोन लाग्या करता, कद दिन लिकड़ गया, कद रात। इब तो एक एक मिनट का बेरा लागै है। तो एक काम कर ले फिर, तू घरां जाया, छोरा नै मिला भी लेगी, हैं, उठै रह भी लेगी। थम भी गेल ए चालो। भाई, उठै ट्रांसफर करवा ल्यो। स्याणी, यदि आज एप्लीकेशन दूंगा ना, 3 महीने में तो एक्शन लेंगे वो, जिब जाके ट्रांसफर होगा। बहाने तो मारो ना, ठीक सै, और कोई बात कोनी, हो जाएगा अप डाउन। और नहीं तो शनिवार एतवार नै आ जाया करियो, 4-5 दिन रुक जाया करियो उरै। ठीक सै, मन्नै बेरा पाट गया, तेरा जी ना लाग रहा है। ना लाग रहा मेरा, इतना बड़ा घर में एकली लुगाई का जी लागै है के? हाँ, ठीक सै, तो के तो मैं तो न्यू सोचूं था, उननै उरै बुला ल्यां, पर संदीप वाला काम भी रह जाएगा, उठै उसकी दुकान भी सै बेचारे की। दुकान भी है, फिर जो कह्या करै ना, जन्मभूमि होया करै, उसनै छोड़ के किते दूसरी जगह जी ना लाग्या करै। और बड़े बूढ़ा का तो ऊँ भी मन कोन लागै। रुपये खातर जन्मभूमि भी छोड़नी पड़े है। अपने बरगे छोड़ सके है, लेकिन माँ बाबू पे कौन छूटे है, ठीक है? चल ठीक सै, तन्ने बस खाली माँ बाबू दिखे हैं, उनकी सेवा पाणी करनी है, मन्ने बेरा पाट गया। ठीक सै, चल लांगे बस। आज एप्लीकेशन दे दियो तो। दे दूंगा एप्लीकेशन, और तू तैयारी कर ली, तड़के चाल भी पड़ांगे, तन्ने छोड़ भी आऊंगा, ठीक सै? चल। ले तू फोन। फोन ले दे मेरा पहला तो। के हो गया? क्यों उल्टी करण लाग रही है? के खा लिया इसा? के खा लिया? वो थारा बन्नो का थोबड़ा देख लिया, मेरे तो जिद की उल्टी ए ना डट रही। ये बन्नो ने देख के तेरा उल्टी पड़न लगी? तू ए तो पसंद करके ल्याई थी। पसंद करी जी तो घणी ए सुथरी थी, लाखां में एक थी। अरे तो देखदे ए छिकणी आवे सै। आई ना जिद तो घणी ए सुथरी थी, अर उरा आके लाग गई, तो उसमें इसका क्या कसूर सै? उसे का कसूर सै, ढंग तै ना रह जा घर में। अच्छा, बात मारे सै। अरे बालक सै, खेल रही थी, लाग गई, हो जाएगी ठीक। अच्छा, लोगां के बहू घर ना रह सै इसे बात की मारी। क्यों? बेवड़े गड़ जा सै, किते गोड्डे लाग जा, थोबड़े फूट जा, जिबे तो मुंह का कर रखा तीर बाण है। तू घणी ना बोल ले, समझ गई ना? अरे बहू में के खोट सै, पण तन्ने तो तेर मेर काढ़नी। अच्छा, तेर मेर भी मैं काढूं सूं? और काढण लाग रही रे। अरे अपने घर की बहू सै, तू के कहण लाग रही सै? लोग सुनेंगे, कोई सुनेगा तो के कहेगा? फिर लोगां डर लागे है मन्ने, लोगां ने पूछ के ल्याई थी मैं, मेरी बहू। तो क्यों बुराई करण लाग रही सै? जिद तै न्यू कहा करती, मेरी बहू बरगी बहू कोनी, अर तू देख के ल्याई, सुथरी देख के ल्याई थी, अर ईब किमे हो गया, तो उसमें के करेगा? न्यू कहा करे सै, रूप रोग अर कर्म का। रूप अर कर्म का तो मन्ने बेरा कोनी, गाल में चाल्या करदी ना, न्यारी ए दिख्या करदी। अक मेरा बहू सै इसी तो किसे का भी कोनी। अरे इब तो लकोंदी फिरूं सूं इसने, अक क्यूकर या बाहर ना लिकड़े। मैं न्यू कहूं सूं लुगाई, हद कर दी तन्ने। अरे न्यू नहीं कहा करे सै, कोई बात कोन, लागी सै, हो जाएगी ठीक। आजकल घणे बढ़िया डॉक्टर सै, घणे इलाज चल रहे सै। ये निशान जिंदगी भर ना मिटे, ये तो लागे तो लागे गए। तो फिर तेरे रोण ते अर तेरे चिल्लाण ते ठीक हो जाएगी? सवेरे उठूं ना, थोबड़ा दिखा ना मेरा, तो जिद्दे दिमाग खराब हो जा सै, अर उल्टी ना डटदी, इतनी भुंडी उल्टी लागे सै। अरे कड़े बगाया होगी उसने, वो अपने घर की बहू सै और अपनी इज्जत सै, आप ही ने राखनी पड़ेगी। दंगाले ना, बस यो ही काम सै, सुन ली ने। सुन ली के? तन्ने तो सारी हाण आडी बात करनी, काम कोनी तन्ने और। तू एक बात बता, छोरे ने दिक्कत कोनी जी, तन्ने के दिक्कत सै? मन्ने लागे सै ते टूकां ते जागी और सेती मेरे टूक भी खोसेगी। मेरी बात सुन ले, बालक ब्याह बात सै ना, सुथरी रहना चाहिए, पर ना, तन्ने कोनी सुहाण जम्मा ए। मन्ने के सुहाण सै, जब वा मान जा तो मैं तो किमे कोनी कहंदी। अरे उसका के मानना, तू ए मान जा, फिर सारा काम ठीक हो जाएगा। तू ए को मान रही ना। मैं तो सांस भी कोनी पाड़ूं। सांस? मेरे काम सारे ठीक होंदे हो तो। रै तैं तो जिकरा चला रखे सै ना, मुंह देख के उल्टी गेरे सै, कदे किमे करे सै, कदे मुंह चढ़ावे सै। तो मेरा तो खमीर ए इसा सै, मैं के करूं? खमीर ए इसा सै तो लागे है मेरा उल्टी। हाँ। तो धक्का तो गेरूं सूं। बड़ी ने तू हीरोइन सै, अक तेरा उल्टी लागे सै। हाँ। तो सूं ए मेरा मन में, और जाके काम कर ले, सिर ना फोड़ आड़े। भैंस आँख का रंग कोन देखे, छतरी ने देख के ने बिदकेगी। ओहो। तू किसी हूर की परी सै? मैं तो घणी हूर की परी। एक बात सुन ले, बहू ने किमे नहीं कह देगी। हैं, और ना आराम तै बोल्या कर। बेकार, किसी की मानने कोनी। सुनो कि आज तो दुकान पे घणा सामान तरवाना पड़ा, कड़ में भी दर्द होने लग गया। नाखूनां ने क्यों खाया कर, के चाहो इन नाखूनां तू? कदे तो बढ़ाण लग जाएगी, कदे इन्हें काटण लग जाएगी। कड़ जा रही है तू? कुछ ना, आड़े थी। के बात हो गई? आड़े थी। आ तो तावले आ गए। तावले आ गया? किसा तावला, सामान आ रहा था और सामान तरवाण लग गया, कड़ में दर्द हो गया। मैं तावली बढ़ाया, मैं कहा, चाल आज तो किसी ने गैल लगा लिया करो, अकेला सारा सामान तारोगे तो कड़ में दर्द होगा। अरे वो अरमान कोन लगा रखे की, वो आज घर न जा रहा था, वो किते ब्याह ब्यूह में जांदा होगा। मैं कहा, चले जा भाई, मैं एकला करवा लूँ आज तो काम दुकान पर सारा। इनने भी जे सामान आवे ना, उसे टाइम जाने का मौका मिला है। किमे बात कोनी। पर तू क्यों सुन्नी हो रही थी, क्या बात होगी? वो माँ का सुभाव का तो थमने बेरा ही है। मैं मंदिर में जा रही थी, मेरी बात तो मेरे तै सुना दी। अर जो थाली लेके गई थी ना मंदिर में पूजा की, वा थाली भी गेट तै बाहर बगा दी। ये अच्छी बात थोड़ी ना है। अर रही बात या शकल की, तो ये शकल तो बदली कोन जावे ना, जिसी है उसी तो रहेगी। माँ का तो दिमाग खराब हो रहा है। माँ का बेरा ना पातला के आ गया। जिब तन्ने पसंद करके आई, जिब तो न्यू कह थी मेरी बहू तै सुथरी कोई कोनी। अरे यार, नुक्स तो इब घर ना आके हुई है, अब म्हारी गलती तो हुई है, इसमें तेरा के कसूर सै? पर माँ के या बात समझ में कोनी आवे। माँ तो आप आले गीत गाण लाग जा सै और किम्मे कोनी। तो इतना थोड़ी ना होया करे फिर। आ दो बात सुनानी तो घर ना आके सुना ले। चल, बात तो सुनाई, बात सुनाई। गेट आगे पिटण लागी, या कौन सी बात होगी? मारे तेरे? निरे मारे हैं गेट के आगे, सारी गाल खड़ी देखै थी, नू भी शर्म ना करी, अक गाल के देखण लाग रहे हैं। माँ ने तो कति शर्म तार के धर दी। ही मन्ने देख देख के न उल्टी गेरे जा। बता, मेरे मुंह पर इसा के है जो इसके उल्टी लाग जावै है? अरे तड़के न किमे कह दी ना किते, वो फेर नू कहेगी, बालक इसे हो गए, ब्याह दिए तो नू बिगड़ गे, लुगाई के पल्लू के बंध रहा है। अर सुणन आले लखण करण लाग रहे यार, किसे दिन मैं कह दूंगा ना, फेर बाबू तै कहनी पड़ेगी। क्या तो समझा ले बाबू, ना हम किते काला मुंह करके लिकड़ जावां, ठीक रहवांगे। दिखां तो कोनी के? जब माँ ने नू ना दिखता अक मैं के बोलूं हूँ, तो समझाए तो घणी समझेगी। भैंस के आगे बीन बजाण आला काम हो रहा है। माँ जिस दिन समझ गई, जणा तो ऊँट रेल में बैठ गया, यो काम हो जाएगा, पर समझे कोनी। तो इसमें मेरी गलती थोड़ी ना है, घर का काम करण लाग रही, और इसते बढ़ के के होया करे? स्याणी, तेरी गलती कोनी एक भी, ठीक है? गलती है सारी माँ की, और गलती एक ढाल तै मेरी भी सै, जो मैं तेरा स्टैंड ना ले सकता तेरी खातर, माँ तै किमे कह नहीं सकता। रहण दो, थाम क्यों कहो, नहीं तो कह देंगे सिखावै है, छोरा भी स्यामी बोलण लग गया। कोई बात कोनी, माँ दो चार बात सुणा लेगी तो कोई छोटा बाप की थोड़ी ना हो कोई सेवा करया करे ना, अर सारा घर का आगे आगे काम करे, उसने ठोकर मिल्या करे। या तो सब कर दिया है। Our new कोनी सेवा करवा ली बुढ़ापा में, ना तो किते कीड़े पड़ के मरण न वाली माँ सै, पर माँ आले लखण कोनी करती। फिर रोटी को घाल दूं के? थोड़ी देर में खावां। नो टेंशन हो जा हाथ ते फिर। 2 मिनट चाह पी ना, पानी पी ना। चलो, बढ़िया हो गया। बड़ला छोरा अर बहू अपणा बाहर रहैं सैं, आराम तै कमाऊं खाऊं सूं, उरै रहैं नै। तो के तो छोरा आपकी माँ बरगा हो, जर के बहू नै कर लिया आप बरगी। बाबू, के बरड़ान लाग रहा है एकला एकला? ए, मैं तो नुए बस सोचण लाग रहा था घर के बारे में। तू नू बता, कॉलेज में जा सै के? बाबू, कॉलेज में जाऊंगी और कित जाऊं थी? अर मैं तो शुक्र मानूं अक मैं लिकड़ जाऊं घर तै, जब घर में रहूं तो माँ की वे बात सुननी पड़े। बेटी, तू तो लिकड़ जाई पंडा छुटा के, मन्ने तो सारा दिन सुननी पड़े सै। तो बाबू सुनेगा, अर माँ की तो आदत खराब हो रही है, धमका दिया कर, जब बे मानेगी, नू कोनी माने। रै घणी ए धमकाऊं सूं, वा राम की भी कोनी माने, मेरी तो के माने थी। अच्छा ठीक है, मन्ने कॉलेज में वार होवे है, नू कर फीस दे दे, आज कॉलेज की फीस भरनी है, बताई थी ना। फीस तो दे दूंगा बेटा, नू बता, कै एक दिन की पढ़ाई और रह रही सै? बाबू, पढ़ाई तो चाहे सारी जिंदगी कर लो, पढ़ाई के खत्म होया करे, और मैं पढ़ाई ना छोड़ूं। अरे फिर भी वो के कहा करे, फाइनल फुइनल हो गया तो फिर भाई तेरा ब्याह था भी करना सै। बाबू, कड़े ब्याह का जिक्रा करे है, मैं ब्याह भी ना कराऊं। और नू देख, ब्याह पाछे जब मेरी माँ वर्गी सासू मिलगी, तो मन्ने तो कड़े ठिकाना कोनी। कसूता काम ठीक है भाई। माँ कितनी खोटी सै, और छोरी या बात कहण लागी, तो बहू तो कहवेंगी फेर। तो छोरी ने क्यों धमकावे सै? जिसे तेरे लक्षण देखे सै, उसी ये बात कहेंगे बालक तो। इसमें मन्ने क्या लक्षण कर दिए? तो अच्छा, तू भी लक्षण कोनी करती, बहू ने के के कहण लाग रही सै? तो माँ नू सै, वा नू सै, या छोरी के सुणै कोनी, बालक थोड़ी सै या। अर छो में क्यों हो रही है? इब जिसी उसी तो कही ए जागी। नू बता, क्यों मेरी भाभी के पाछे लागी रहा करे तू खामखा ई? काल भी रो थी वा बेचारी। बस उसने तो काम रोण का ही सै, और तो उसने किमे काम ए कोनी। चार के सुणा दे सै, आंसू ए कोन डटे। फिर माँ तू उसने सुणावे क्यों है? वा भी तो किसे के घर की बेटी होगी। किमे घणी कोन बोले सै? के कह छोरी ने? कान चुप रखा कर। ए, छोरी ठीक कहण लाग रही सै, देख कितनी समझदार बात करे सै, और तू अक्कल कोन तेरे में नाम, अनपढ़ गंवार। अच्छा, पढ़ी लिखी लियांदा मेरे, क्यां तै ल्याया अनपढ़ गंवार? अरे मन्ने के बेरा था, मेरे कर्मा में तू धरी सै। इब इसने बीए पास दिखण लागी। बीए पास दिखण लागी। एक बात बता। तेरे कारण हो रही सै सारी बात। न्यू कहा करे, बेटी की तो माँ हो सै। तो मेरे कारण माँ की तो बेटी हो सै। मेरा तो दिमाग सटका रखा है ये बुढ़ंगड़ ने। सटका के रहा, तेरा दिमाग था भी, तेरे दिमाग में तो गोबर भरया सै। गोबर वाली ने क्यों लिया था? गोबर वाली ने क्यों लिया था भाई? बात अब तू मेरा खसम सै। अरे एक बात बता, बालक का ना रूप नहीं देखा करे, गुण देखा करे उसके। हाँ, सारे गुण उसके कम है यार, ऐसा दिखा सब। बता, के कमी सै उसमें? मन्ने वार हो कॉलेज में, फीस। जा ना तो फिर। तो फीस मांगू थी बाबू तै, फीस भरनी आज। अरे एक चुगली बात क्यों करे थी? तो लेके फीस और स्कूल में क्यों ना गई तेरा मैं? अरे बात होगी उसी तो कहेगी, हैं? और सच्ची कह दी, गधा का आंख में घी घाल ले, तो न्यू कह मेरी फोड़े सै। तेरी तो फुट्टी फाटी सै। हाँ, मेरी मैं फोड़ दूंगी। फोड़ दे। बाबू, माँ का तो वो ए काम है ना, बहू बहू नहीं ना, बेटी भी कोनी सुहाती। अरे इसने बेटी कोनी ना, कोई कोन सुहावे, या तो न्यू सोचे मैं एकली राज करूंगा घर में। मैं गई फीस, मैं तो जाऊं, थारी वजह तै मन्ने वार ले जा, काट दिया जाके चेक। देख ले, छोरी भी सै ने, फीस ले जा, अर न्यू गई सै। तो चाहे न्यू था, आखिर रांडा भर बोले और फीस की टाल करे, गोज में के दूण होंगे, काट के क्यों न दिए? काट के हम बाप बेटी बतलावां थे, तू बीच में आके के चौधरण बने थी? दाऊं क्यों, मैं इस घर में कोनी, मैं भाज के बड़ रही सूं। घर में सै तो एक बात बता। ठीक सै, और पंचायत गई थी। फिर पंचायत वाले काम तो कोनी करदी तू? पंचायत के। क्यों? सुणे तमाशे अड़े। अरे तू तमाशे दिखाण लाग रही है, तू आराम तै बोल ज्या, तो मैं क्यां टाडूं था, तन्नै न्यू बेरा। आराम तै। अक दोनों बाप बेटा बतलाओ सैं बेटी, तू क्यों बीच में पातरे फोड़ै है? मैं तो बीच में आऊंगी, मेरा जिक्र आओगा तो। देख ले लुगाई, मैं न्यू कहूं सूं तेरी देही मसाला मांगै सै, अर मैं न्यू सोचूं सूं, कोई बात कोई नहीं। मैं न्यू कहूं सूं घणा नहीं, देख लिए फिर। अरे जाण दे, तू क्यों लोग हंसाई करण लाग रही सै? इतना गाल में घाल रखे सै। ये देख, रांड का मैं न्यू कहूं सूं, बेरा ना के पांतला आ रहा सै, किमी न किमी करके मानैगी। अरे एक बात भी कोनी मानदी, एक धणी की कोनी है, किसकी होगी? माँ, ए माँ। अरे हाँ बेटा। राम राम। राम राम बेटी, राम राम। आज या सै मेरी बहू तो देख, चांद का टुकड़ा। बेटा, के बात है, फोन भी कोनी करया, तम तो अचानक ही आ गए। आए माँ, यो चांद का टुकड़ा हुआ, अर यो रे? बेटा, यो तो चांद का टुकड़ा, और यो मेरे कालजे की कोर। आइयो रे, दादी धोरै आ गया मेरा बोलो। रोण लग गया, रोण लग गया, रोण लग गया रे। कैसे? उठा। हाँ, माँ। ओ तेरी, हाँ। उठै तो कदे भी कोनी रोया करता। आ तेरे धोरै आण खातर देख ले, का का करै सै? है? हाँ। ओ तेरी के। अपने घर का तो दादी धोरै आ गया। अच्छा सुन, हाँ। इसने भीतर ले जा। सफर में आया सै, और उरले कमरे में जाइए, कदे न परले में मनुष्य आले में बड़ जा। ए माँ, वो तो कर दे, वो के करया वो करके कोनी आया? हाँ, हम तो ना करके आए। ये बेटी भीतर बड़ै थी ना, जिद्दे करया करैं सैं। शाम नै कर दियो। रोणी गेल ना सोणी आगे। अच्छा, ठीक सै। ले। ले। ले चल तू। बैग भी ले जाऊं के? ले? ले, ले जा। और के? दीपक, तेरे तै बात करनी थी बेटा मन्नै किमे। बोलो माँ, के बात करनी है? अरे बाबू कोनी दिख्या, कड़ै जा रहा है? अरे तेरा बाबू तो बैठक में बैठा सै, अर मैं न्यू कहूँ थी, इस बहू नै भी क्यों ल्याया सै भाई? मैं बतांदी, जिब ल्यांदा। अरे माँ, तेरे एक या भारी होगी के? भारी कोनी बेटा, तन्नै बेरा सै ना, अड़ै किसा सांग चाल रहा सै। किसा सांग चाल रहा है? अरे पूरा घर तो बढ़िया है माँ, अपना बरगा घर गाम में किसे का कोन्या। बेटा, पहली था बढ़िया, इब बढ़िया ना रह रहा। ये तो मैं न्यू कहूँ सूं, देखेगा ना तो तन्नै भी छींक आओगी। छींक आओगी? हाँ। इसी तो के हो था माँ, तब किसी किसी बात करी जा, बेरा कोनी, कदे की बात कदे गाई जा है। तो कद की बात कद गाऊं भाई? के बात? सांग ए इसा हो रहा सै। के हो रहा है? सीधी सीधी बता दे माँ। के हो रहा सै? उस बहू का सारा थोबड़ा पाट्या पड़्या सै, अर मन्नै तो न भाई वा बहू कोनी, मन्नै तो दुश्मन दिखाई दे सै। माँ, यदि घर के माणसां में कचान आण लाग जा नै, तो अच्छी बात ना होंदी। अर वा कड़ै जागी बेचारी? बेटा, सारयां में तो ना आंदी, उस एक के में तो आवै सै। मैं तो न्यू कहूँ सूं, बस सारा दिन मेरे आगै नहीं आवै तो सुथरा काम चालै सै। और जिस दिन भी आगै आ जा सै, उस दिन सारा दिन मेरे गेल तो न्यूए जा सै, जूता पचीती। ए माँ, तेरा काम यो ही रहना, ठीक सै? इतने तो एक बात बता दूँ, इब हम परमानेंट आड़े आ गए सां, ठीक सै? परमानेंट आड़े? हाँ, ट्रांसफर में करवा लिया मन्नै। अरे के बोलण लाग रहा सै? सही बोलूं सूं। भाई, आड़ै पार ना पड़ै। तन्नै ना बेरा आड़ै। पार क्यों ना पड़ै? अपना घर सै, अपना घर में अपनी पार पड़ेगी और किसकी पार पड़ेगी? भाई, वो छोरे नै ठा होगी, अर फिर वो ही घर में फिर राड़। माँ, जा, तू काम कर ले। के काम कर ले? बात करूँ। बिना तेरी तो आज बात हो रही है। हाँ, ठीक सै भाई, तू बाबू तै बात कर ले, बाबू देगा तन्नै नई नई सलाह। के सलाह देगा वो, वो आप सत्यानाशी सै माणस खाणा। सुनीता। वो, हाँ जीजी। ए, मैं तेरी जिठानी हूँ, जेठ थोड़ी ना हूँ, इतना बड़ा पल्ला कर लिया। तू भी सुनीता, कदे नहीं सुधरण आली, ऊपर नै कर इसनै। के हो गया सुनीता? या चोट, ये निशान? जीजी, होली खेलां थी ना, तो वा बाल्टी लागी मुंह पे। इतनी लागी? और दो तीन टाके आए थे, और इस्से की वजह तै माँ छो में आई रह 24 घंटा। तो बावली, या तो एक चोट है यार, चोट तो के बेरा कित लाग जा, किसा निशान हो जा, ये तो सारी हाण घूंघट काढ़े थोड़ी ना डोलेगी। तो और के करूँ, न्यू बता दो। अगर उघाड़ा मुंह दिख जाऊं ना माँ नै, तो न्यू कह मेरे उल्टी लाग जा, तू मेरे तै दूर रहा कर। ये मेरी गलती थोड़ी ना इसमें। बस इतनी सी चोट पे उल्टी लाग जा है। हाँ, जीना कलेश कर राख्या जीजी। इब न्यू बता दो, मैं कित लिकड़ जाऊं इब? कित्ते जाण की जरूरत कोनी बावली। और क्यों तू माँ की बातां में आवै है? मैं समझा के देखूंगी माँ नै, अगर मान जाए तो। रहण दो जीजी, भतेरी समझा ली, कोना समझ में आंदी उसकै। बाबू निरी सुणावै है, एक बात भी पल्लै कोना पड़दी। उसनै कलेश तै मतलब हो गया इब। पर माँ नै न्यू तो नहीं करणा चाहिए, या तो चोट है, के बेरा किसकै कद लाग जा, अर किसा निशान हो जा। और इतनी बड़ी तो चोट भी कोना। इब या बदल तो मैं सकती कोनी, इब निशान पड़ गया तो मैं के करूं? पर बेबे, बदलण की जरूरत के है, नू तो बता। इंसान शक्ल का सुथरा नहीं, मन का सुथरा होणा चाहिए। जरूरी थोड़ी ना कि यार कोई लुगाई आदमी, सब भगवान ने सुंदर ए बणाए हैं। यो तो किमे भी कोनी बावली, इस तै भुंडे भुंडे लोग इस दुनिया में रहे हैं। किसे की आंख फिर रही है, किसे के किमे दिक्कत है, किसे के किमे, तो वे जीवें ही कोनी। पर जीजी, या बात माँ ने कौन समझावे? इब बचपन तै तो सै कोन्या यो निशान, इब्बे पड़्या यो निशान। के बताऊं बेबे, मैं तो नू आई थी कि उठे मेरा जी कोनी लाग रहा था, और उरे आऊंगी तो जी लाग जाएगा, पर मन्ने के बेरा था उरे भी नू ही रोणा पीटणा चाल ना है। जीजी, इब तो बढ़िया जी लागेगा, क्योंकि सारा दिन माँ कलेश राखे घर में। किसी बात करे सुनीता, उरे तै ठीक तो मैं उते थी, कम तै कम अपणा छोरा गेल्या टाइम पास तो हो जा था। नू टेंशन भड़क कोनी थी कि दो बात या कहेगी या दो बात वे कहेंगे। इब थाम तो चले जाओ हो, मैं कित चली जाऊं, मन्ने तो ठिकाणा कोनी इब। कित्ते कोनी जांदी, हो आई हूँ मैं भी। ताई। हाँ। राम राम ताई। राम राम बेटी, राम राम। और ठीक सै लाडो? हाँ, ठीक सूं ताई, तेरी बता। बस बेटी, लाग रही थी थोड़ा सा ठाणा खराब करणा है। और तो क्यूकर आणे हो गए थे? ताई, तन्ने भी सारी उम्र नुए दुखी होणा है के? दो दो घर में बहू आ रही, वे कोनी कर सकती काम? बेटी, तन्ने बेरा ए सै, एक तो जापे में तै उठी सै अर किमे बाहर रहा करती, अर फेर ऊपर तै याणा छोरा, तो उसने क्यूकर कह दूं काम की? अर एक सै वा, उसका तो बस नाम ए मत लेवे, वा तो घर में सै ए कोनी म्हारे, न्यू सोच ले। या ए बात तो है ताई, मैं सविता का रिश्ता लेके आई थी, उस थारी बहू के कारण मेरा जी कोनी करता करवाण का। मैं म्हारे रिश्तेदारां ने कुकर भेजूंगी थारे? हाँ ए बेटी, फेर मेरी बेटी के इसी सै, वा तो वा ए बात उरे रहेगी, वा के साथ में थोड़ी जाओगी। अर लाडो, जै ढंग का घर सै तो के दिक्कत सै? ढंग का घर तो ताई, वो फेर मैं आड़े मेरे रिश्तेदारां ने भेजूं, फेर वे देखेंगे, नू कहेंगे, या बहू इसी है तो इनके बेटी किसी पावेगी। ए बेटी, मेरी बेटी में तो कोई भी कमी कोनी, दूध की धोई सै। अर वा ए बात सै, या तो उरे तो रहेगी। अर रही बात रिश्ते की, छोरा नौकरी लाग रहा सै? छोरा तो फौज में है ताई, पर मैं करवाऊं कोनी। थारा बेटा साफ नाट गया, नू बोल्या उनके वा बहू बरण की कोन्या, उनके तो रोज कलह होई रहवे है। नू और कह थे उसकी तो सासू भी इसी है, कदे बहू लड़ाई मचाए राखे, कदे सासू लड़ाई मचाए राखे, उनका तो घर का ही रोला ना मिटता। हाय बेटी, मेरे बारे में भी कही सै। जड़े बहू और सासू की ना बनती हो, उड़े बेटी किसी की पावेगी? और इसे घर में मेरे रिश्तेदारां की रिश्तेदारी जुड़वाऊं कोनी ताई। बेटी, किसी बात करण लाग रही सै? न्यू कहा कर, बढ़िया रिश्ता हाथ लाग जा ने, उसने ठुकराया ना करे। अर म्हारी तो बेटी ठीक सै। अर रही बात थोड़ी बहुत बेटी काम की खातर कह दूं सूं, ना मैं तो कह के राजी ही कोनी जमा भी। अर मेरे वर्गी तो सूधी लुगाई ही कोनी गाम में। ताई, सूधी की बात तो कह रहे ना, अगर सूधे होंदे तो लड़ाई ए ना माचे। न्यू कहा कर बेटी, घर में दो भांडे होंगे तो खुड़केंगे, अर वो खुड़के ना तो वो घर भी किसे काम का कोनी। ताई, अगर थम सही रहो ने तो थारी छोरी का रिश्ता भी हो जा और सुथरी ढाल होवे बढ़िया घर में। ना मेरा ऐसा कोई इरादा कोनी, मैं थारा घर का रिश्ता, मतलब तेरी छोरी का रिश्ता ना करवाऊं। बेटी, वा ए बात सै, शुरू में रिश्ता आया और शुरू में ये बात चालण लागी, तो फेर कड़े के पाले पाटेंगे। बेटी, तू एक काम कर, अगले तै बात कर ले। और रही बात बहू की, बहू ए घर में नहीं रहेगी तो रोला किस बात का रहेगा? वो काम तो मेरा सै। बेटी, मेरी बहू का गंडा मैं सांझ पहले कर दूंगी। ठीक सै ताई, तू बहू का इलाज कर और मैं रिश्ता सांझ पहले करवा दूंगी तेरी बेटी का। ठीक सै बेटा, या ही उम्मीद थी। मैं फोटो फाटो भेज दूंगी अगले के धोरे और फिर मैं तमने शाम ती बता दूंगी। ठीक सै बेटी, फिर आई हुई बेटी दो घुट चा तो पी जा। ना ताई, मैं लेट होने लाग रही हूँ, जाऊँ, बात भी तो करूंगी अगले ते। ठीक सै लाडो। ताई। ओहो, सही बात बनी सै। अर इब इसका गंडा किस तरह करना सै, वो तो अनीता दिमाग घुमा ले, ना बात ना बनेगी। इसका कारण है छोरी कंवारी ए रह जाएगी। नहा के नै तौलिए नै बाथरूम में धर जाएंगे, न्यू कोन्या सुखा दूं घाम में, बांस ना होगी। न्यू करिए तो सूख लिए घणे दिन। इब तेरा बोरी बिस्तर बांध ले और थारा घर की राही नाप ले। क्यों माँ, के बात होगी? अर तम तो लियो हो अर न्यू कह दो, बोरिया बिस्तर बांध, अपना घर नै चली जा। के बात माँ, ब्याह करके आ रही हूँ इस घर में, भाज के ना आ रही मैं। ब्याह करके आ रही थी, ये मर्जी मेरी चालेगी, आड़ै राखणी सै अक काढणी सै। इसमें चालण वाली कौन सी बात होगी माँ? मेरे तै इतनी बात करो तो हाथ ना, ठीक है? मेरा बस की कोना रोज रोज लड़ाई करना, मेरे तो पहले सर में दर्द रवा है। सिर में दर्द रवा है? तन्ने तो सुआ दो, काम की ना कहो, काम की कहंदे तेरे गोडे टूट जाए, तन्ने किम्मे कोनी करना पड़ेगा, तेरा घरां चली जा। सारा काम करूँ हूँ माँ, काम खातर कदे रोणा कोना गेरती। मन्ने बेरा सै किसा करे सै, ठीक सै, मन्ने बूझ के देखो, ठाण बाहर के आई सूं इब। अर एक बात और भी है, जै तू आड़ै रहोगी ना, तो मेरी बेटी का इतना रिश्ता ना होगा। तो मैं के रिश्ता ना का आगे हाथ अड़ाई खड़ी हूँ माँ? अरे गाम में जिक्र चालण लग गए। तो इतनी बड़ी तो कमी भी कोना, जितनी तम कमी गिणाण लाग रहे हो। और रही बात, ले छोटा सा मेरा तो निशान है, इब थारे देख लो, यो रहा निशान है। के बात सै? मेरे निशान? अरे मेरे में तो बुढ़ापा आ रहा सै, कड़े ट्या ट्या, कड़े म्या म्या। फिर कोई बात कोनी माँ। और आज तै काल होगी तू, मेरी कमी मेरे में दिखाण लागी। मेरे जितनी उम्र आओगी ना, उस टाइम पर तो बेरा कोनी तेरा के के दिखेगा। किम्मे ना दिखे, थामनै तो कमी काढण तै मतलब रही जा, नू ना देखते अक सारा घर का काम करण लाग रही है। हम आपे कर लेंगे, और तू चाल जा उरे तै, मेरी छोरी का रिश्ता हो लेण दे, किम बात नै। तो मैं कित्ते कोन जाऊं माँ, आई बात समझ में? सर तै ऊपर पाणी जा लिया, ना बोलती तो इसका मतलब तो तम कती सर पर बैठण नै हो रहे हो। तो फिर मैं क्या कर लेगी? मैं बस माँ रहण दो, मत ना स्यामी बुलवाओ, मैं नहीं चाहती कि तो स्यामी बोल, अर लिकड़ जा उरे तै। क्यां खातर लिकड़ जाऊं माँ? ले अर लिकड़ जा घर तै, ले अर लिकड़ जा घर तै, क्यों लिकड़ जाऊं मैं? मैं न्यू कहूँ, तेरा टेटवा दाब के राड़े मार दूंगी मैं, और बांस भी कोनी आण दूंगी तेरी। कोई खिलौना थोड़ी ना है जो खराब लिकड़ा है, ले बगा दो, दूसरा नया दियाओ। तो खिलौना हो रही सै, और तू बण रही सै। क्यों? तेरे करतूत ही सै। के बोली? सोच गंदी? मेरी? माँ, मेरी गंदी? माँ, मेरा हाथ दुख रहा, पहले ये बता दी है इबे। मन्नै बता दी है, बोल। लिकड़ेगी नहीं करता। मैं कित्ते कोन जाऊं। मन कहूँ मैं, जबान दी है मन्नै। बोल, बोल। चाहे किम्मे कर लो, मैं इस घर नै छोड़ के कित्ते कोन जाऊं। जाणा पड़ेगा। बोल। मैं बोल, जाणा पड़ेगा। ठीक सै, लिकड़ना पड़ेगा। और लिकड़ जा, अच्छी चाहवै है तो। घाल ले तेरा गाबा और सेकंड लगा। स्यामी हो है मेरे, मन्नै भी तो जबान दी है मेरी बेटी का रिश्ता खातर, और तू घर तै नहीं लिकड़ेगी तो इतने मेरी बेटी का रिश्ता कोनी बणे। पकड़ इसनै भी। के फायदा है इस घर में रहण का, इसतै बढ़िया चली जाऊं। क्यों रोज रोज पिटूं मैं? मेरी वजह तै इसकी छोरी का रिश्ता ना बणता। तो न्यू करूं, आज मैं लिकड़े जाऊं। ले, तू अपणी छोरी नै ब्याह ले। कड़े जाण लाग रही है? जीजी, अपणा घर नै जाऊं हूँ। पर क्यों जा है घर नै? कोई तो बात होगी। जीजी, थमनै तो बेरा है माँ का सुभाव का, 24 घंटा कळे राखी जा है। इब मेरा बस की कोन्या इब पिटणा, ठीक सै? भतेरी पिट ली मैं। अर ऊपर तै इब दूसरी नई बात काढ ल्याई, अक मेरी छोरी का रिश्ता कोनी होंदा तन्नै देख के नै। तो तू ये बात सुण के नै घर छोड़ के चली जाएगी के? तो और के करूं? मेरे जाण तै अगर इसकी छोरी का रिश्ता होवै है तो जाणा ही ठीक है नहीं। देख सुनीता, माँ इस घर में ब्याही आई है, उसनै आके यो घर बसाया है, तू भी तो ब्याही आ रही है, मैं भी आ रही हूँ। आपां इस घर नै छोड़ के क्यूकर जा सकां हां? यो अपणा भी घर है, जितना हक माँ का है ना, इब उतना ही अपणा है इस घर में। तो मैं समझी? पिटे जाऊं? क्यों पिटे है? बोल नै, तेरे मुंह में जुबान कोनी के, अपणा हक खातर ना बोल सकती? चोट तेरे मुंह पे लाग रही है, माँ की जबान पे कोन लाग रही, समझी? ना तेरी जुबान पे लाग रही है, अगर बोलेगी तो माँ चुप भी हो जाएगी। जीजी, मैं माँ की इज्जत करूँ हूँ, पर माँ का हाथ में कोना कि हाँ, इज्जत करवाण लाग। भाई, इज्जत उतनी कर जितनी अगला कै बर्दाश्त हो। अगर माँ नै इज्जत ना सुहाती तो उस इज्जत नै के सर पर धर के पूजेगी? सारी हाण तेरी बेइज्जती करै, तेरी माटी कूटै है, के फायदा है इस इज्जत का? वा समझती ए कोनी कि तू उसकी कदर करै या उसकी इज्जत करै है। जब ए तो जाऊं हूँ, जाए बाद बेरा लाग जा कि हाँ, बहू के चीज होवै है। जिद्दे तो कहूँ हूँ, ना जावै, अपणा घर नै बांध के राखेगी ना तो ठीक रहेगी, क्योंकि जाए पाछे माँ का के भरोसा, के भरेगी देवर के जीजी, मन्नै भतेरी कोशिश कर ली घर नै बांध के राखण की, पर माँ कोनी रहण दे मन्नै। तन्नै घर कोनी बांध्या। हाथ पकड़ पकड़ के बगावै थी जीजी, न्यू बता दे, मैं करूँ तो के करूँ इबे? तन्नै घर कोनी बसाया, तन्नै आपा दाब्या है। एक बार स्यामी हो जा, जमा हाथ भी लगा सारी गलती मेरे में काढ देंगे। अक बहू स्यामी बोलै थी, फिर तो सुणावेगी, फिर तो पिटाएगी। कोई कोनी काढे तेरे में गलती, एक बार बोल के तो देख। थमनै तो कह दी, बोल के देख। मेरे आगे चोंच लड़ाण लाग रही, उठै बोल के देख अर आपे नै चुप हो जांदी अगली। अर इतनी सी चोट सै, न्यू तो है कोनी कि तेरा मुंह ए खराब हो रहा है सारा। तन्नै जीणा है इस शक्ल गेल्या, माँ नै थोड़ी जीणा है। माँ नै तो रोटी भी ना भांदी मन्नै देख के। क्यों पो के दे है? ना दे। अगर उसनै तेरे हाथ की रोटी ना भांदी तो पो के ना दे, चाह कोनी भांदी तो बणा के ना दे, लत्ते मत धोवै। जब काम करेगी ना तो जोर पड़ेगा देही पे, समझी? और जोर पड़ेगा ना तो बहू भी याद आवेंगी, सारी चीज याद आवेंगी। इब न्यू कह ला रही, 1 मिनट भी कोनी रहणा, चलती बण अड़े तै। मैं आप बात कर लूंगी, तन्नै कोई जरूरत कोना कित्ते जाण की, समझ गई? आ जा। माँ, आज तो मैं थक गई कॉलेज में तै आती हाण, बेरा अड्डे पे तो पैदल पैदल आई, कोई ऑटो ए कोनी मिली। सारी हाण न्यू कहवै सै, आंदे मेरे पैर टूटै सै, मेरे हाथ टूटै सै। तो सारी हाण कद कह दी, और दिनां तो ऑटो में आऊं हूँ, पर फिर तन्नै बेरा मैं सुथरी है इतनी, मेरे नजर लाग जाए। हाँ, ठीक सै, वो तो कर दूंगी बात। अर मैं न्यू कहूँ थी, उस भूतणी तै माड़ी बच के रहा कर तैं। तो माँ के सारी हाण, बस तेरे धोरे की या ए बात है के? अर वा बिचारी के कहवै तन्नै, घर का सारा तो काम करे जावै, our new लगा ले चल, कोई सुथरी आ जाती। असल में आई तो वा सुथरी ए थी, आड़ै आए पाछे तो कहवै टाक्यां के निशान होए हैं। अर चल कोई सुथरी आ जाती, अर फिर तेरा मारती उठती के भी अर बैठती के भी दो जूत, फिर वा सही थी। बात सुण ले बेटी, या तो बहू सै, तेरा बाप की भी हिम्मत कोनी जो मेरै थप्पड़ मार दे। बाप की हिम्मत ना होई होगी, पर बहुआं की भतेरी हिम्मत हो जाया करै, जै इसी आ जा तो। तेरै इसी आई कोनी, ज्यां तै बात आ रही है तन्नै। के बात सै? तू मेरै जाम री सै अक भाभियां कै जाम री सै, न्यू तो बता दे मन्नै। तो माँ, बणा के तो दोनुआं ए गेल राखणी पड़ै है। हाँ। तो वे भी तो माँ ए समान है, भाभी होकै तो के हो गया? वा माँ समान सै, उसके कारण तो तेरे रिश्ते टूटण लाग गे। ठीक सै, घर नै बड़ैं सैं ना लोग, जिब एक बार तो न्यू देखां सैं बड़ै अक नहीं। कहणा के चाहवै तू? कहणा के चाहूँ थी, वा आई थी एक पड़ोस में तै तेरी भाभी, रिश्ता लेके आई थी, बढ़िया रिश्ता था जमा, सरकारी नौकरी लाग रह्या था। अच्छा, फेर? फेर के, या मनहूस रही रे, इस तै कतरावैं सैं, अक इसी ए या सै, इसी इनकी छोरी पावैगी। तो वे क्यों कतरावैं इस तै? अर उन्नै रिश्ता मेरी गेल करणा है, भाभी गेल करणा है? संस्कार तो भाभी आळे मिलेंगे ना। इसा कुछ ना होता। तन्नै लागै सै इसा कुछ ना होंदा। अगले देखैं सैं ना, मूसां मूसां ताईं देखैं सैं, अक इनकै मूसां कै मूस आ री सै अक ना आ री सै। सरकारी नौकरी था माँ, फिर तो भाभी का जिक्रा करणा जरूरी था उसनै। भाभी नै लको देवां अर। घर के माणस घर में रह्या करैं, अर इसे कामां में तो अगाऊ पाया करैं। किते ना कोई अगाऊ पाता, कोई ना, रिश्ते की तो बात है, और आ जांगे। लव मैरिज सुणिए, लव मैरिज कर लूंगी। मैं न्यू कहूँ सूं तेरी जीभ नै काट दूंगी, कैंची तै कचर दे इसी। आज तो काट दी है जबान, अर आइंदा जबान ना काट दिए। तो माँ, के बात होगी? और आज के टाइम पे तो ज्यादातर लव मैरिज ही करें हैं। मैं न्यू कहूँ छोरी ना बोलै, तेरै थपेड़ धर दूंगी मैं। और जै इसी कुसी बात हो जाए ना, तो भीतर में राख लिए, बाहर ना काढ दिए। ठीक है, अर सही होया ये रिश्ता चल्या गया तो। अर आगे भी जै कोई रिश्ता आवै ना, तो पहलां मेरी भाभी का ही जिक्रा कर दिए, मन्नै जरूरत कोनी इब्बे ब्याह कराण की। बोलै फालतू। फालतू तो तैं बोलै सै, अर इसकी बुलाई होड़ी बोलै सै, जो ये घर में आ रही सै। ना तू तो के बोलै रे बेटी, सिखा दिया इसनै बोलणा। कोई जगह कोनी अनीता, तेरै तो जिंदगी कोनी जीण की। न्यू के देखण लाग रहे हो? छोड़ आओ, चलो। पागल हो रही तू तो, छोड़ आओ। हाँ, मैं पागल हो रही हूँ, स्याणी तो थारी माँ है इस घर में, जब तो ये घर बस रहा है ना। उजड़न पा रहा है, इननै बसणा कोनी कह्या करै, ठीक सै। अर तैं भी माँ आळे लखणां पे चालैगी, तो फिर किस तरह काम चालैगा? तो और छिते जाऊं थारी माँ पे, मार खाए जाऊं, यो ठीक है। और दिन तो जीजी नै रोक ली अक रहण दे, कोई बात कोनी, मैं कह दूंगी माँ नै, मैं समझा दूंगी माँ नै। इब थम न्यू कहण लाग रहे हो। देख, तैं चली जागी तो फिर मेरी आड़ै बिरान माटी सै। अर मेरी बिरान माटी वा किसे नै कोना दिखती। आज जिस दिन मैं स्यामी बोलण लागी, मैं उल्टा हाथ कर दूंगी, फेर के रह जाएगी? रह जाएगी इज्जत कोई किमे? रह जाएगी इज्जत, रहण में यो है, स्यामी हो जाएगी उस दिन, आँख खुल जाएंगी माँ की। इतना ना होया करै, पर पहले तो माँ नै न्यू घमंड था, अक मेरे तै सुथरी कोई सै कोन्या भाई, बहुत सुथरी बहू ल्याई हूँ। इब थोड़ा सा नुक्स हो गया तो कह सब तै भुंडी है, इसनै रोटी कोना बांधी, इसकी छोरी का रिश्ता टूटण लाग रहा है मेरी वजह तै। तो मैं क्यों रहूं इस घर में जो मेरी वजह तै नुकसान होण लाग रहे हैं? कि मेरा रिश्ता कोन टूटता, ठीक है? हम आप जब रिश्ता कराना होगा ना, हम आप कर देंगे। माँ की बात पर ना जा। अर जी तो मेरा भी घणाए करै है अक इस कळ्या तै लिकड़ के किते बाहर नै रहण लाग जाऊं, पर करूं के, जिब काम धंधा आड़ै है, ये दुकान नै पाड़ के ले जाऊं किते? तो कोई बात कोनी, थम अपणी दुकान चलाओ, मन्नै अपणा घर नै छोड़ आओ, बस सुख शांति तै दो टाइम रोटी तो खा लूंगी। अच्छा, वाह, अर मैं, मेरे आड़ै सुख चैन सब किमे चल्या जागा, माँ फिर रह जाएगी चुप? कोई बात ना, रह जाएगा, शांति पड़ जाएगी उसकै, मैं चली जाऊंगी, मैं ही हूँ कळे की घर इसमें। सही है। आदमी की तो न्यू उमर हो, माँ कानी बोलै तो मर ज्या, लुगाई कानी बोलै तो मर ज्या, समझावै तो मर ज्या। न्यू समझ में ना आ रही, अक माँ चाहवै के है, किसकी सीख में चाल रही है, कौन सिखा के जावै ये बात, पहली तो ना कहा करती। महारानी नै कौन सिखावै था, किसे की सिखाई में कोन चालती, खुद ही माँ दादी हो रही सै इस गाम की। ठीक है, चोखा सरपंच कोनी, ना तो सारयां नै काढै, जो लंगड़े लूले हैं सारयां नै गाम तै काढै। तो मैं लंगड़ी हूँ, आँख तै काणी हूँ, हैं? हाथ टूट रहे मेरे, काम ना करती मैं? मन्नै तो तू पसंद सै ना, मेरी ओड़ की तेरै कोई टुक कोनी। अर फिर भी तू मेरे तै क्यों छो में आवै है, मेरे तै क्यों कहै? मन्नै सारा दिन तो हूँ काम की भड़क रह सै, फिर थारी भड़क रहण लाग ज्या। इब घर नै भी आण का जी कोन करै कई बार तो। किस तै कहूँ फिर? एक बात बता दूँ, किस तै कहूँ फिर मैं? पड़ोसियां जाके कहूँ के? दुख सुख भी ना बता सकती के? दुख सुख बताया करै, न्यू कोनी के जी ना आए रह, मैं घर नै जाऊंगी। तन्नै तो कहते हो तो कह दे घर नै जाऊंगी फिर हमर। तो अपणी माँ नै समझा लो फिर। एक काम तो करणा ही पड़ेगा। अगर मेरे जाण में इस घर में शांति आण लाग री तो छोड़ आओ, अर नहीं तो अपनी माँ ने समझा दो। मेरा बस की कोना, नहीं मैं किसे दिन ईंट लेके सर फोड़ दूंगी, बता दी है। फोड़ दे, वो और भी बढ़िया रहेगा। नू तो हो जाएगी कि कलह बंद होगी। फिर नू बता, तू गारंटी ले के तू गाम चली गई, अड़ै कलह बंद हो जाएगी, हैं? हाँ, अरे गारंटी लुगाई ने करनी सै कलह। तो बाद में तो देख लियो ना, फिर तो माँ की कमी बेरा लाग जाएगा ना। जो बिघन की जड़ हूँ मैं ही हूँ, मैं चली जाऊंगी। पड़ेगा माँ के लिए, और किम्मे कोनी। मैं एक बार दुकान में जा आऊं यार, फिर आके फिर देखूं इन सारयां ने। ये तो सविता लागै है। और ये टिंगर कौन सा है? अर यार करण के आ रही सै? जाणा पड़ेगा। ये टिंगर तो चाले पड़्या यार। टिंगर नै जाण दे, आज इसे नै संभालो। तन्नै बेरा है, मेरी माँ ना कल मेरे ब्याह का जिक्रा कर रही थी और नू कहती रिश्ता आया सरकारी नौकरी आले का। तेरे खातर रिश्ता आया है? तो रिश्ता तो मेरे खातर आओगा, और बुढ़ापे में के मेरी माँ ब्याह करेगी? हाँ, तो छो में किमे आओ, मैं तो बूझूं सूं खाली तेरे खातर आया कि। छो में तो आऊंगी, तेरे तो कोई फर्क पड़ता है कोनी। नू बता दे कद ब्याह करेगा? अक जद करेगा जद मेरी माँ किसे और गेल कर देगी। अरे गाम की गाम में कुकर ब्याह कर लूं मैं, नू बता ना, तन्नै तो कह दी ब्याह कर ले। तो गाम के गाम में तन्नै प्यार बड़ा कर लिया। हाँ, तो मन्नै के बेरा था तू गाम की है, जब तो तन्नै भी ना नाटी। रहण दे बात मारण नै तो, ठीक है, बढ़िया ढाल जाणू मैं तन्नै, झूठा किते का। इसमें झूठा के हो गया, मन्नै तो बेरा ही ना था। हाँ ठीक है, तन्नै ना बेरा था कुछ, पर मन्नै बेरा था सारा। आपां दोनों एक गाम के, फिर भी मेरै तू पसंद आ गया। तो इब के करां, ब्याह तो हुआ कोनी अपणा। देख, नू क्यां तै बोलण लाग रहा है, और मेरे घर के तो रिश्ता करण लाग रहे हैं, इसका मतलब मैं किते और ब्याह कर लूं? तो करणा ही पड़ेगा, नू तन गाम के गाम में करके रह लेगी फिर? रह्या तो कोनी जावै। फिर तन्नै तो कह दी। अच्छा, इब्बे तो मैं हूँ भी नाटगी मेरे घरक्यां नै, मैं ना करती ब्याह, वो तो ब्याह होवेगा जब की बात। हाँ ठीक सै, आगे के आगे देखांगे। सुण, मन्नै थोड़ा काम है, मैं जाऊंगा और तू कॉलेज में चली जा। इब कित जाओगा तू? कॉलेज में कोन चालै? अरे मेरी माँ की आसंग कोनी, तो दवाई दुवाई दिवा के ल्याऊंगा माँ तै। अच्छा। हाँ। चल ठीक है, फिर तू दवा ले दवाई, मैं जाऊँ कॉलेज। ठीक है, चली जा आराम तै। ठीक है, फोन कर लिए। ठीक है। आज तो कॉलेज में ही वार होगी उसके चक्करां में, और ना कॉलेज में आया। बता फिर के करण आया था खामखां ई। हाँ। भाई, थम आड़ै के करो? मेरी छोड़, तू आड़ै के करै है कॉलेज नै छोड़ के? कॉलेज तेरा किते है और तू आड़ै के करण लाग रही है? और वो छोरा कौन था? छोरा? ना भाई, थारे देखण में गलती होगी होगी। छोरा तो कोई ना था, एक फ्रेंड थी। मन्नै ना पागल बणावै, ठीक है? मन्नै दाऊं देख लिया था, और वो छोरा भी मेरा देखोड़ा लागै है, लागै मखा गाम का हो। और तू आड़ै करण के आ रही सै? भाई, तन्नै थोड़ी बहुत भी शर्म ना आती मेरे पै हाथ ठाती हाणा? और गलती तेरी, तन्नै के बेरा कौन देख्या, और इल्जाम मेरे ऊपर लगाण लाग रह्या। इस पार्क में कोई भी कोनी, थारे दोवां के अलावा इस पूरे पार्क में कोई कोन था, ठीक सै? अरे इल्जाम लगाऊं, मैं पागल सूं के? तो मन्नै पागल समझ रह्या है के? हाँ। और मैं माँ नै बताऊंगी, तेरी हिम्मत क्यूकर होगी मेरे ऊपर हाथ ठाण की? तू माँ नै बताइए चाहे किसे नै बताइए, ठीक है? मेरी बात और सुण ले, हम तन्नै पढ़ाण भेजा है, अरे अय्याशी नहीं, तो ठीक है? मैं भी इसा कोई काम ना करती, और मैं कॉलेज में जाण लाग रही थी, वो तो एक फ्रेंड तै बुक लेणी थी जब आई थी। कॉलेज तेरा उड़ै, तू आड़ै के करण आ रही है? अरे कॉलेज का आगे तन्नै बस्ता रह, अरे तू आड़ै मच्छर उड़ाण आ रही है, हैं? खराब माटी करके धरवा दी तन्नै, तू मेरी नाक कटवाण लाग रही है, मैं बताऊंगा तन्नै, मार बाबू आगे तो मैं लेके जाऊं। अगर आ छोड़ भाई, भाई इसी कोई बात कोनी भाई, छोड़। आगे ना जा। बिजली आले भी सै ना, घणा ही बिल देण लागे। इतनी तो बिजली भी को चाह ना, बेरा है नहीं इनका भी। आगे ना। अरे, के हो रहा? क्यों मारण लाग रहा छोरी कै? क्यों मारण लाग रहा हूँ? हैं? जब तन्नै बता दूं तो जान तै मारै ना, अर जी तो मेरा करै ना जान तै मारण का। अरे किमे बात भी होगी, बात भी बताओगा। माँ कित सै? माँ! सुणै सै के? क्यों किलकम किलका हो रहा सै? क्यों किलकम किलका? देखिए। कर गई तेरी सरपंची, अर धरी रहगी के? के बोलण लाग रहा सै? ढंग तै कोनी बोल्या जांदा? बाबू, ढंग तै? खामखा इसी रो रहा यार, मन्नै इसा कुछ ना करा। मैं तो पार्क में अपणी फ्रेंड गेला थी, न्यू कह तू छोरे गेला थी। अच्छा, मन्नै तो इबे जिक्रा कोन करया है, तो आपे क्यों गाण लागी? मैं तो बताऊंगी। गाम का छोरा गेली पार्क में, हैं? इसका के काम सै उड़ै? जब कॉलेज किते अर पार्क किते, उड़ै के करण जा रही थी? बाबू, गाम का कोई छोरा ना था, झूठ बोल रही हो, मैं तो छोरी गेला थी। जीजी, इसा कोई भी भाई कोनी जो अपनी बहन के खिलाफ इसी गंदी बात बोलेगा। तो वो बलजीत आला कोनी के टिंगर है, वो लंबे लंबे बाल बढ़ा रहा, उसके गेली पार्क में थी महारानी। अच्छा रे, छोरी, ये नाक कटवा के मारने की के चाहो तू? छोरी, साच्ची बता दे, के बात है? साची इस किसे ना पूछो, साची पूछो माँ ने। कड़े गई तेरी सर पर? अच्छा, तब तो बहुआं गेली तो तू पड़ जा, तेरी छोरी कोनी संभले तेरे पे। कही थी मन्ने तो। घणी कोनी, मन्ने बेरा से। बेटी माँ की होया करे। हाँ। ठीक है, बेटा बाप का। बेटा खूब कहना मानना है मेरा। भाई, भाभी, मेरे तो राह में नू कहंदी हो, मन्ने माँ तो बता दी। भाभी के ऊपर आंगली ना उठाओ, हम ना कितने दिन हो गए, आज तो या मेरे तो 2 मिनट कोन खड़ी हुई। ठीक है, टीवी देना, चुप। डट जा एक बार। रुक जाओ, मैं बता दूं। तन्ने बात बताई क्यों कोनी? तन्ने बेरा था तो। हैं? तन्ने के बेरा से? क्यों कोनी बेरा? ये कहण लाग रहे छोरे। अरे ये छोरी कहण लाग रही रे, तन्ने बेरा है। सारी गाण लाग रही थी कि मन्ने माँ तो बता दी। के बताई है? बोल दे छोरी। माँ झूठ बोल रही, इसी कोई बात तो कोनी, जब तेरे ते के बताऊंगी? सच्ची सच्ची बता दे। माँ, अच्छा। हाँ? कोनी बताई इसने कि मैं लव मैरिज करूंगी, हैं? लव मैरिज कर। पहले कह दी थी, हाँ। छोरी तेरी जीभ काट दूंगी। जी। अब तन्ने या बात बताई माँ ते। बेरा है। बेरा था। माँ, शर्म ले, तेरे जमाए कोनी के? छोरी ने बिगाड़न लाग री, अर गाम की रो है। अरे, या तो है सांपां की माँ। हैं, तन्ने इतना बड़ा काम कर दिया। तन्ने जमा कोनी। आपां खा ल्यां फांसी, ठीक है, और खाणी पड़ेगी बाबू ने भी। यो तुर्रा टांगे हांडे, यो घर कोन संभलता, माँ कोन संभलती। अरे, मन्ने इस बात का बेरा ए कोन था। बेरा के है, बस या दिखा मानो तो इसने खा ले तू, खाई कोन था। बोल लिया। चुप हो। एक बात बता, इसके तो थोड़ी चोट लाग रही है, तन्ने उल्टी पड़े इसने देख के, तन्ने रोटी कोन भावे इसका हाथ की। अरे भैया, इतना बड़ा कलंक लगा जा, थारा मुंह काला करवा जा, फेर के करार माँ? मन्ने बेटी पहले ये कह दी थी, इसने मुंह में ते जबान काढ़ी थी, उसे टाइम में तेरी जीभ ना काट ल्याऊंगी। अर तन्ने या बात मेरे ताई कोनी बताई, अर छोरे ताई कोनी बताई। मैं के बातें मोक दी थी, मन्ने के बेरा करा जा से। तो बात मोक दी थी। ये बात बहुत बड़ी हो जाया करे माँ, छोटी ही बात कोनी है। सारी बिघन की जड़ तू सै। अर कोई और देख ले, के कहेगा? हाँ, काम नहीं से करे फांसी वाले। हाय छोरी, तन्ने भी कति शर्म नहीं आई? अब तू के करण लाग रही है? पूछ लो, पर इस तो पूछ ले, पर बाबू, और किम्मे कोना। तेरा माँ बाप की इज्जत छेड़नी है, हैं? मेरे तो गलती होगी। हाँ, गलती होगी। तेरे पर गलती होगी, हैं? अरे बाबू की एक बार पगड़ी का ख्याल कर लेंदी, भाइयां की जात का ख्याल कर ले, तो किमे तेरा बिगड़ा था के? अरे जाते देखा थी यार, ने काम करा रखे। हमने मट्टी मिलाओ के? छोरी मर जा, कट जा रांदरी, पर्दे ढके जाएंगे मेरे। चुन्नी पकड़े, भीतर ले जाना। ले जा इसे, टिंगरी ने। चल तो ओड़े देखूं। तेरा कॉलेज में आना जाना बंद आज ते। इस तक घर तो ना लिकड़न दे इसने। और तुम दोनों सुन लो, ध्यान रखियो इसका, ठीक से? अरे बाबू, ये तो ध्यान रखे और रखे। ये तो खुद पैर में रहे, ये बेचारी किसका ध्यान रख लेगी? तैं इब स्टैंड ले ले अपना। अरे मन्ने तो बेरा ही कोन था, इब तो मैं सारा ध्यान रख लूंगा। सारा ध्यान कोनी, पहले माँ पे ध्यान रख, जो कला कर रही है, ठीक है? इसका मारे भी है, इसने घर तै काढण की क्या है? क्या उनसी बात रह रही है? 50 बै कह ली उस ताई, फिर रांड सै ना, मानना नहीं एक। बेरा कोनी, किमी न किमी करा के मानेगी। ये तो भला घरां की सै, जोड़े रह रही है ना, तो रहण के लक्षण कोनी। कोई बात नहीं। के बात है? कोई भले घरां की कोनी, ठीक सै। फिर आगी। के बात, ओड़े मर जाऊं। तो इस बहू ने क्यों कहा? तू छोरी ने कोन डांट सकती? सकल का भीतर रोक आई। हाँ। ठीक सै, और फालतू आजा, सैनी, क्यों माथा मारा सै, पागल हो रही सै। माथा ले रे, चौधरा। ए माँ, हाथ जोड़ा। भाई, इतना बड़ा कांड हो रहा है, और आज भी बोलण लाग रही है। मैं न्यू कहूं सूं, इसका तो लिहाज शर्म सै कोनी। थम इसी हो तो इस घर की सुख शांति बना के रख सको, पर थम तो आप टीच मार दी हांडो, कदे बहू गेल्या, कदे किसे गेल्या, कदे किसे गेल्या। मैं बेटी किसका गेल्या टीच मार दी? काली जरूर सूं, ना तो भुंडा खाऊं और ना भुंडा पहरूं और ना भुंडा आदमी सुहावै मन्ने। अरे तू तो भुंडी कोनी, फिर तेरी जबान तो भुंडी सै, काली जबान है, इसने तो ठीक कर ले। सरस्वती 24 घंटा में एक बार तो जबान पे बैठे सै, अरे एक बार तो ठीक बोलना चाहिए था ना। बाबू, मेरी माँ जिंदगी में सब सही कोन बोली, हाँ सही क्या ना बोले थी। माँ, कोई बात नहीं, तेरी गलती कोनी, तेरी बेटी भाज जाएगी तो भी तेरी गलती कोनी होवे। क्यों? तेरे ना, वो चीज कुछ भी करो, लेकिन माँ का ध्यान तो सुनीता पर रहना चाहिए। उसको चोट लाग गई ना ऊपर, बदसूरत हो गया उसका चेहरा, उसका दिल बदसूरत कोनी माँ, ना उसकी जुबान। हाँ, बहू का जी काढ ले घर में, चाहे किम्मी हो जाओ। तू समझा ला री माँ ने, चल। बेटी, तेरे तै तो या उम्मीद कोनी थी। तेरे तै थी उम्मीद। अरे बड्डी स्याणी सै घर में तू। सांग बना रखा जमाने, खरा माटी करवा दी। बोलिया छोरी नाक कटवा दी, एक ना एक दिन देख लिए। बेरा, कई कई बार तो नू लागे कि आपां उरे क्यों आए थे? तै लेके आई थी, नू आए थे। मैं तो नाटू था तन्ने। मन्ने नू थोड़ी बेरा था कि उरा आवांगे तो नू फंस जावांगे, उरा यार रामायण चाल रही है। तो नू सोचो थी जिस हंसता खेलता परिवार छोड़ के गए थे, उसा ए पाओगा। ना कदे या खबर गई कि सुनीता के चोट लागी या सुनीता के गेल्या इतना सब कुछ हो रहा है। मैं सुनीता तै रोज बात करया करती, पर उसने मेरे तै कदे ना बताई। नू ना बताया करदे, आपां बाहर रहवां हां, टेंशन लेवांगे, इस चक्कर में ना बताई इन्ने बेचारा ने। पर माँ गैली पड़ रही बिन काम ने, क्यों पड़ रही है, समझ में नहीं आती म्हारे तो। अगर सुनीता मन्ने ये बात पहले बता दे यार ने, तो मैं इसने उत्ते बुला लियो और मैं उरा आऊँ ही कोनी यार। एक काम कर ने, हुण तो चाले पड़ा। ये सुनीता ने भी ले चालां, संदीप ने भी ले चालां। अगर ये लखन रहे ना जी, तो जाना ही पड़ेगा। करां के उरा रह के ना, नू बताओ। और ये खरा माटी। मिनट की भी सुख शांति कोनी, एक मिनट की भी। मैं तो नू सोच के आई थी, अरे ठीक है, मेरा छोरा दादी बाबा के आगे पलेगा, बढ़ेगा, अच्छे संस्कार मिलेंगे, पर उरे उसने के संस्कार मिलेंगे? दादी जिसने बस रूप रूप चाहिए है, दिखावा की जिंदगी जीना चाहवे है, हकीकत तै रूबरू ही कोनी होना चाहती, के संस्कार मिलेंगे उरे उसने? तो वाए तो कहूँ मैं तने, निकल ले उरे तै, बढ़िया रहेगी। कोई जिंदगी कोनी या, एक घुटन की जिंदगी है या। या जिंदगी तैं जीण लाग रही, सुनीता जीण लाग रही, आगे तेरी औलाद जीवेगी। नू सोचूं थी, सविता गेड़े में दी जा, फिर चाल पड़ां, पर इसके तो लखण ही इसे हो गए। देख लिया गेड़े आला, हैं? रंग ढंग किस तरह चाल रहा अगली। मन्ने तो देख ही लिया, वाए तो कहूँ मैं, करां के? हो रहा है, बैग पैक कर, और उसके भी करवा, ठीक सै? इस घर में रहूँ कोनी एक मिनट भी। अर के सारी जिंदगी बंद करके रखेंगे? किसे टाइम तो खोलेंगे कवाड़। गेट खुलते जाऊंगी आड़े तै, जब लाग जाएगा बेरा। इब्बे तो इसा कुछ काम करया भी ना होगा, खामखाई बातां के बतंगड़ बना रहे हैं। हेलो। हेलो। तन्ने बेरा, आज पार्क में ना मेरे भाई ने देख लिया था। तेरा भाई ने देख लिया? जब तेरी गेला बात करूं थी, अर मेरे इसे भूंडे मारे घर आके। अर इब तो घर क्यां ने सारा बेरा लाग गया, अर नू भी बेरा लाग गया कि तू इसे गाम का है। तेरे घर क्यां ने बेरा पाट गया? और के, अर मैं ना रहूं इब इस घर में एक मिनट भी। मन्ने ना बेरा, आपां ब्याह कर लेंगे, पर मन्ने आड़े तै ले जा तू। ब्याह कर लेंगे? एकदम कुकर ब्याह करां? क्यों एकदम क्यों ना करें? अर मन्ने ना बेरा, तू ले जा मन्ने आड़े तै, मैं ना रह सकती बाहड़े। इसे भूंडे मारे मेरे दोनों भाइयां ने अर माँ ने भी। तो एक काम कर, तन्ने कोनी रहना नू रे? मैं रह भी कोनी सकती बाहड़े। तो आपां दोनों उरे तै भाज जावांगे। हाँ। तो एक काम कर लिए, तेरे जो जो लत्ते लाते हैं, सारी चीज पैक कर लिए सवेरे। लत्ते भाड़ में गए, तू बस मन्ने लेण आ जा। अर मैं लत्ते लेकर लिकड़न लागी ना तो आड़े ही रह जाऊंगी। अर मेरी माँ ने तो बेरा बाहर तै कुंडी लगा रखी है, पर जिस भी टाइम कवाड़ खुल गया ना, मैं उसे टाइम आ जाऊंगी। कवाड़ जूं ही खुले ना, तू उरे तै लिकड़ लिए, मैं आप ले जाऊंगा फिर तन्ने। ठीक है। ठीक है, चिंता ना कर, आपां दोनों उरे तै किते दूर चले जावांगे। ठीक है, इतना तू तैयारी कर ले। मैं कर लूंगा, रोवे ना तू। ठीक है। ठीक है। चली जाऊंगी ना आड़े तै, जब अपने आप लाग जाएगा बेरा। एक बार या टिंगरी उठ जा सै। आज हिंदी में समझाणी पड़ेगी, नू ना माने या। बाप भी अर बेटे भी, सारे माँ ने, माँ तेरा हाथ सै, अर मेरा के हाथ सै? माँ के नू चाहवै है कि बेटी घर तै बाहर भाज जा। ना, ना। माए, सविता कित है? सोण लाग रही है सविता। वो तो कुआड़ खुले पड़े हैं, वो बाहर गई थी जबकि वो भीतर भी ना आई है। कुआड़ खुले हैं? हाँ। के बोलण लाग रही है काले मुंह वाली? माँ। होश में भी सै? तो सच्ची में कुआड़ खुले पड़े, कोनी सविता आड़े। ये मैं देख के आई हूँ, अक सोण लाग रही है, उठ ले इतने, रड़ बैठी हूँ आराम तै। मैं भी उड़े तै आई हूँ माँ, कोई भी कोना। बैग बुग नू ही पड़े हैं, अलमारी भी खुली पड़ी है उसकी। अच्छा, बात समझ में आई। पहली तो भजा दी। अरे उरे हो ले। अरे के कहे? अक सविता कोनी घर ने। हाथ ए तेरा सै पीछे उसके। माँ, किसी बात करण लाग रही हो? मैं क्यों? सही कहण लाग रही हूँ मैं। अर मैं भूल गई थी उसे दिन, टेटो दाब दिन तो यो काम कोनी होंदा। ये सारी गलती मेरे में क्यों काढण लाग रहे हो थाम? मेरी गलती थोड़ी ना, मन्ने तो तो बेरा या के बात होगी? सारा कुणबा तो तन्ने बेरा पाट गया, सविता घर ने कोनी। मन्ने कोनी बेरा पाट्या, जामण आली तो मैं हूँ उसकी। माँ, मैं तो गई थी उड़ै। घणी कोनी बोलती किमे? के बोलण लाग रही है तू? न्यू बता दे, बोलण क्यों लाग रही है? क्या तो नाश कर दिया इस घर का? क्यों मारण लाग रही माँ? पहले मार दियो ना, तो बेटी ये दिन कोनी देखूं मेरी। इसकी वजह तै आज मेरी छोरी मेरा काला मुंह कर गई। आज मैं बोलण की कोनी छोड़ी, मेरी नाक कटवा गई माँ। गेट इसने कोनी खोल्या, गेट मन्ने खोल्या था माँ। के? हाँ, और नाक तेरी छोरी ने कटवाई, इसके क्यों मारण लाग रही है? हाथ इसे का ही पीछे है वो, और किसे का ही कोनी। बस रहण दे माँ, अपणी औलाद जिसी ना उसी माँ ने बेरा लाग्या करे, पर तू तो दूसरे के पीछे पड़ रही है। तू आप पिटण लग रही है। मैं तो पूछण आई थी। माँ, ठीक हो माँ? क्या हो गया माँ? हाथ ना लगा मेरे, हाथ ना लगावे। माँ, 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 तावले लियाओ जीजी। माँ। नू बैठी के काम चालै सै के, हैं? तो जमाए सुन्नी होगी। अर कत्ती कोन सोची। चाल बे, के बावली हो रही सै। अरे, कड़ै जा बेटा? ठीक सै बाबू, हम चालां सां। अरे, इस हाल में तेरी माँ तो देखिए, सुन्नी होई बैठी सै। फेर सुन्नी होवेगी मेरी माँ, मेरी माँ की गलती सै? मेरी माँ लखण इसे करे हैं, काम करे सै। अरे गलती तो सै। अरे अरे ओए, तुम दोनों आ जा। बाबू। हाँ। हाँ, मैं जाऊँ बाबू, मैं लिकड़ूँ इस घर तै। मेरे गैल लेके जाऊँ बाबू इसने। अरे। मैं काम खुलवा दूंगा, इस दुकान ने संभाल लेगी मेरी माँ, ठीक सै? अरे चाहे दुकान में आग लागो, जिब लुगाई ए दुखी है तो के करूंगा? अरे के संभाल लेगी, फिर वा छोरी जा रही, उसने तो टोह ल्यो। अर तम इस हाल में जाण लाग रे। छोरी तो उसने भजाई है, माँ क्या है? हैं? उसको मारे और है। एक बात बताओ ना, जिस माँ की छोरी भाज जा, उस माँ ने होश कोनी होंदा, लेकिन माँ ने इतना होश था कि इसके थप्पड़े मारने हैं, इसने भजाई है। अरे माँ का बेटी का दुख सै, कोई दुख कोन बाबू। के बेरा माँ की शै भी हो इसमें माए। बेटा मानूं सूं, सारी गलती इसकी सै। फिर है ना, थोड़ा देखो तो सरी, अब माहौल के हो रहा है। बाबू, कोई किते कोन जावे। हमने देख, किसी बात कर रही है? पागल हो रही है के? हो रही है। माँ की तबीयत खराब कोनी बेबे, हो जाएगी ठीक, समझी? एक बार तू धोरै बैठ। बिगड़े, ठीक है, अरे लिकड़ ले। माँ के कितने गोली को लागे, सुने के? तू क्या ही बात देखे, चला गयो? बेटा, अरे ठीक कह बोड़िया, मान जाओ रे। क्या की बात छोड़ के जा। तन्ने तेरे समझ में कोनी आई, हैं? बेटा, अब बोल कोनी किम्मे भी। आगे न हो ले, लिकड़ ले। ओए। तू पागल हो रही है के, हैं? माँ ने दवाई देगी? अरे के दवाई देगी इसने, जो तेरी ना हो सकी? किसी बात करण लाग रहे हो? माँ की तो तबीयत खराब हो रही है, थम नू कहो घर छोड़ के चालांगे, कित जाओगे? अरे तू के तबीयत, किसकी तबीयत सोचण लाग रही है? अरे बाबू भी गैल ही चालेगा अपने, छोड़, माँ ने पड़न दे कुआं में, जेर में। थमने जाणा है तो जाओ थम। अरे मैं किते कोन जाऊं। कड़ै जावांगे छोड़ के, तू भी ना जा, वो एक तो चल्या गया और तुम सारे चले गए। क्या तो सहारा रहूं मैं, हैं? मेरी लुगाई ने 24 घंटे सताई राखे, थमने भी कोन दिख्या करदी, अर माँ ने तो दिखे के थी। बेटा, सारी बातां का बेरा सै, फिर भी बहू है ना, ठीक कहण लाग रही सै। बहू ठीक कहण लाग रही सै, सारे ठीक कहण लाग रहे सै। मेरी गलती सै कि मैं नू कहण लाग रहा हूँ, और तो चाल इस कलह में के, ना इसका समझ में आंदी ना थारे। माँ, आज दवाई ले लो, खड़े हो लो। दवाई किम्मे कोन बिगड़ रहा माँ के। ले, सुन ले। इब के मरोड़, स्याप बळ गया, बळण ना गया। सुणै कोनी के? गुरड़िया हो रहा है। देख ले। हमने कोन जाणा किते भी। वो भी गा। सुणै सै के? देख, इस पे जुल्म करे तन्ने बहू पे, अर या तेरी सेवा करण लाग रही सै, अर तन्ने पूछण लाग रही सै। सुणै है? होश में आ जा। सुणै सै के, बहू बोलण लाग रही, हैं? इब तो दया कर ले, सब छोड़ के चले गए, बेटे भी गए, छोरी भी गई। माँ। माँ, चुप हो जाओ, चुप हो जाओ। बेटे, मन्ने माफ कर। किसी बात करण लाग रहे हो? ये हाथ मेरे आगे क्यों जोड़न लाग रहे हो? इन हाथां तो आशीर्वाद देंदे अच्छे लागो, ना कि हाथ जोड़ते। जिस बहू पे मन्ने कदे भी रहम ना आया, वा इतनी भुंडी बताई, आज वा ए मेरे काम आई। जो बेटी और बड़ी बहू सबकी भी छोड़ के चला गया बंदा, आज मैं एकली होगी। किसी बात करण, कोई किते कोन गया, आ जाएंगे, अड़ै हैं सारे। तू तो बेटी भुंडी कोनी, एक चांद का टुकड़ा है। इस सोने ने के फूकै जो कानां ने काटै। बस चुप हो जाओ, पहले तबीयत खराब हो रही है। चल मैं दवाई ले आऊं। जिद्दे कही थी स्याणी, और रूप नहीं देखना चाहिए, गुण देखना चाहिए। ले बेटे, बिठा बाबू, दवाई ले आऊं। हाँ। देख लिए के स्याणी, या बहू है ना, तो तेरी जिंदगी सै, ना तो तू तो सुन्नी होके बैठ गई थी, अर नू कहा करै, रूप रोवै अर कर्म खा। ल्याए नै, जित तो घणी सुथरी ल्याए थे, अर उरै आके बिचारी के लाग गई। तो इसमें आप ही के कर सकां हां। ठीक कह सै स्याणा, बहू तो घणी ए सुथरी थी, मेरे भीतर में पाप भरया था। मैं राम तै राम ना कह रही थी, मैं राम नै राम ना कह रही थी स्याणा। अर हो सकै तो माफ कर दिए मन्नै। कोई बात कोनी, गलती होगी सो होगी, फिर नू भाग रहे हैं। देख, ये रूप सै ना, यो तो एक दिन ढल जाएगा। मन सुथरा होणा चाहिए आदमी का, अर आपणी बहू में वो सारे गुण सैं। अर तेरे समझ में आगी बात, या भी बढ़िया है इसे। भाई, इब थमने मैं आड़ै क्यों ल्या के खड़ी कर दी? पहले तो मेरे ऊपर इसे इसे इल्जाम लगवा दिए थमने, अर इब आड़ै ले आए, क्यों? जीजी, इल्जाम लगवाणे जरूरी थे। अगर थार पै हम झूठे इल्जाम ना लगाते कि थम भाज जोगी या थम फराड हो या किसे के साथ चक्कर है, तो माँ कद्दे भी कोनी सुधरती। अर थारा इसे एक कदम की वजह तै माँ सुधर गई, अर माँ के गैल गैल सुनीता का घर बसा रह जाएगा, तो वा भी सुधर जाएगी। नू तो देखो, वो अरमान मेरा भाई लागै, अर उसकी गेला थमने इसी इसी बात करवाई। एक बात बताऊं, उसनै भी तेरा बेरा है, अर तन्नै भी उसका बेरा है, अर हमनै बेरा है सारी चीजां का। पर क्यां खातर करे आप इन्हें? माँ का कल्याण खातर। एक बिराणा घर की छोरी ल्याके नै माँ उसकी खरामाटी करण लाग रही। एक बात बता, तैं तू किसी के घर में ब्याही जागी, तेरे लिए खरामाटी होंगी फिर? अर जीजी, जिस बात का थारा डर है ना कि माँ की नजरां में थारी के इज्जत रहेगी, बाबू की नजरां में के इज्जत रहेगी, इसा कुछ कोनी। जब सच सामने आओगा ना, तो सब कुछ बेरा लाग जाएगा। बस कुछ टाइम की बात सै, कुछ टाइम खातर माँ सुनीता नै सुथरी तरियां अपणा ले है। एक डेढ़ महीने की बात सै, एक डेढ़ महीना में उनका वो घुल मिल जाएंगे, उस टाइम भाभी चले जावांगे। अर बाबू नै बेरा है इस बात का, अर संदीप नै बेरा है, ठीक सै? बेरा उन्नै? हाँ, सारा बेरा है। बावली, रोण लाग रही जिद की। तो माँ की नजरां में तो मैं कती ए गिर गई। अरे बाप की नजरां में उठ रही हूँ ना। बावली, तेरी भाभी की नजरां में, हैं? आसमान में है उसकी नजरां में, ठीक है? इतना माड़ा मन करने की जरूरत ना जीजी, सबनै बेरा है कि यो एक ढोंग था, ठीक है? अर या कर दी ना तेरी जगह, या कर दी, तो उसमें माँ क्यां नै मानै थी, हैं? माँ तो उसी की उसी रहनी थी। मैं करदा, तू उसी छोरी पे बात आवै ना, जिद बहुत बड़ी बात हो जाया करै माँ खातर। ठीक है भाई, जब माँ कै नू अक्कल लागती हो तो भी ठीक है। इब तन्नै कॉलेज में जाणा है ना, तो म्हारे धोरै तै उठै सीधी जाया करिए, ठीक सै? अर आगे की पढ़ाई उठै तक करिए। थोड़ी माँ की तबीयत ठीक हो जाए, हम बता देंगे सारी बात, थमने उल्टे छोड़ जावांगे उरे, ठीक सै? आ जाओ, चलो। चलो, चलो।